गईली बाजारे का कोईली अगरबत्ती के पाकिट भूला गईली। अवतारी मैया करम हम पूजैया जीवा कहाँ धराइल बा। गाना दिखाता दे देती एगो गाना हम गा देती। पैसे लगेगा गाना में? अरे महाराज पैसे मिले कि आगे कुछ मिली है? गाई गाई बची गाई गाई रउआ गईली बाजार याद करी। एगो हम कुछ दिन पहले गईले रहनी तो तनी सुन लेती तो माने देख लेती कि केगा गाइले हम। तो सुनाइए का लेर के पतैया पर लिख सखी जीरो, लेर के पतैया पर लिख सखी जीरो, तबे दुल्हा मिली हीरो, तबे दुल्हा मिली हीरो। बहुत बहुत बढ़िया गावत है रउरा। ली बाकी हम पैसा देके पड़ी बानू। पैसा हां हां पैसा बा महाराज टेंशन मत गाई चली टाइम तनी के बा। हां हम बताओ तनी गावे के बा। रउआ गईली बाजारे का कोईली अगरबत्ती के पाकिट भूला गईली। हम तारी मैया हुई है पूजैया बत्तियों कहाँ धराइल बा। लाइट बारी सोया लाइट बारी जीवा कहाँ धराइल बा। ये है गाई चली चली स्टूडियो में जगदम्बा म्यूजिक स्टूडियो खुलल है सनौली में अपना। चली वही जनी गायम यही जगह के सुनाई हम बताइए तेंगा। रउआ गईनी बाजार एक मिनट रउआ गईनी बाजारे ई का कईनी अगरबत्तियों भुलैनी। रउआ गईनी बाजारे ई का कईनी अगरबत्तियों के पाकिट भुला गईनी। अवतारी मैया करे हम पूजैया बत्तियों कहाँ रखाइल बा। लाइट बारी ए सोया लाइट बारी घिउआ कहाँ रखाइल बा। लाइट बारी ए सोया लाइट बारी घिउआ कहाँ रखाइल बा। अब गा दे चली यही जनी स्टूडियो खुलल है जगदम्बा म्यूजिक हम निकल लगे वही में गावे के बाटे। चली पैसा बानू। हां हां पैसा सब जमा करा के पड़ी पहले पैसा ना टेंशन मत। हां चली चली रउआ गईनी बाजारे ई का कईनी। अच्छा स्टूडियो में तो आए कोई आ गई सर कहाँ बने? का जाने महाराज कहाँ चल गए बनी। तो गाना कैसे गवाई? और गानवा कैसे होई वहां के हलाई नहीं खेता। पर फोन लगाओ तनी हम तनी धराई त कहाँ गल बनी महाराज सिस्टम छोड़ के। हेलो हाँ कहाँ बनी? प्रणाम आई हमनी का स्टूडियो में स्टूडियो में बनी सर और कहाँ बनी? 5 मिनट में ठीक भाई। एगो लड़का आइल बा। 5 मिनट तो हो गए बे 10 मिनट हो गए अभी तक ले ना बनी 5 मिनट कहनी है। लगाई फोन एक बेर आवरी लगाई का कहतनी। अच्छा रुकी रुकी धरा के कहिनु कि एगो लड़का बेचैन कइले बा कबे से गाना गाई के। अरे उधर कहाँ बनी कब ले आई? हेलो कहाँ बनी रे? 5 मिनट हो गए बेसी हो गए 10 मिनट जा रहा बा जी। कब ले आतनी? अच्छा ध्यान आया चलिए ठीक बा हमनी का बिहाने आए सो ए बेस मैं बहुत नहीं ए बेस मैं तो बहुत नहीं बिहान आवे के कहीं ना कि एबरा हम गान त गाए एबरा हम झोंक जागल बा एबरा तनी बढ़िया गा देम लय धराइल बा। हाँ बोली अच्छा ठीक बा चल चले के बिहान आए रोरा बिहान आए कहीं ना एक बार की फोन में ना बिहान आएम ना तो अभी याद कोली गाना याद कोलम तो एबरा मूड बना गान त गाए कहीं एक बार आवरी तो एबरा गवाई ना रोरा से ना एबरा हम गान त गाए मगर तनी टाइम लगे कोनो दी तनी हम बतिया दी कोनो काम में फसल बनी लीला बतिया। महाराज आई ना कब से हम आइल बनी 5 मिनट के टाइमो देनी आ हमरा झोंक जागल बा एबरा मूड बनल बा लय में तनी बढ़िया से गा देम। आई जल्दी आई जब ना आए के रहल रउरा तो स्टूडियो बंद करके रखती झूठो का खोल के चल गल बनी। यहाँ लोग हैरान होता है कि उतना देर टाइम देता है गर्मी में बताई पेक बा हमदी इंतजार कर हैरान हो गल हमदी। ठीक बा तब कहता ही तब यहाँ नहीं आवल जाई
ना चली तब रह दिया बिहान रियाज वाज कर लिया बढ़िया से चली जब वहाँ के अइबे ना कम तो का कर ले बिहान तो बढ़िया से बढ़िया से एकरा रियाज गाड़ी। क के हाँ। आ ओकर बाद आवल जाई महाराज खोल के चल जाता हम निकल तो धरा दे हैं अभी